आचो बोलो नी। काई आचो ना? अब तोन मालम, वोन मालम, हमेन काई मालम। जगदंबा ए। वाह। ए वेंडो। वाह। हातेम लेव दांडो। शाबास। नी तो तोन मालम छ। वाह, वाह। तोन के दिनो, मन काई पूछे जुगो पूछ तू। पूछ, पूछ। जगदंबार धणी काई? हा। जगदंबार छोरा सुद्धा कूचू तोन म। वाह, वाह, वाह। पण सांभळ भजन। शाबास। आज भरावूचू तोन पाणी रे, वाताऊ जगदंबारो धणी। आज भरावूचू तोन पाणी रे, वाताऊ जगदंबारो धणी। ए, आज भरावूचू तोन पाणी रे, वाताऊ जगदंबारो धणी। आज भरावूचू तोन पाणी रे, वाताऊ जगदंबारो धणी। ओ। काई केरो छू म? वाह, वाह। भरावूचू तोन पाणी रे। हा। वतावूचू जगदंबार धणी। कद गो भोकण्या। शाबास। बसाला आत वोन। आत बसारो। वेद भजन प्रभातीर पाचे लगस। वाह। ए, ने, ने, ने। हा। वांदर। वांदर। तोन भजन आवच। वाह। अब तू पिसा लेरो जो के तो हिन रोज भराऊ। कमालेरो वात छ बा। हा? तोन भजन आवच। वाह। आ तोनच काई? हा, वाह। सांभळ वजी मारी वात ना। वाह, वाह। ए वेंडो। हा, वाह। जगदंबान काई लागरोच के प्रश्न पूछो तो तोन तो आयेच नी। शाबास। अरे स्वामीनार वखत देन जावच, अबे मला सिग्नेचर मारन जावच। वाह, वाह, वाह। जगदंबान काई लागरो स्वामीनार बाद वजी मन आतानी जर केतो वीस। हा, वाह। फत्तू महाराज की तोन मा। हा, वाह। तोन जगदंबार धणी वतान तानी अबे मला जावच। वाह, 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 वाह। वेंडो मारी वात ना। वाह, वाह। ए, जगदंबार मालक कूचू तोन। वाह, भाई, वाह। आज भरावूचू तोन पाणी रे। आज भरावूचू तोन पाणी रे। भरावूचू तोन। ए सांभळ वजी मारी वात ना। अरे ज्ञान लेणो लागच, सद्गुरु करणो लागच, सद्गुरु कन जाणो लागच। जना वो वातेर ज्ञान मळच, पुस्तक वाचणो लागच। अरे कथा कल्पतरू वाचणो लागच, रामायण वाचणो लागच, महाभारत वाचणो लागच। वाह, वाह। अरे म अतरू चू लबार तमने जणाई को। मार गाडीम जान देखो पुस्तक एकत्रित छे। ए भोकण्यान भजन आवच काई? भोकण्या के तो हिन रे। पार्वती मेलेरो बणाई गणपती। तू नीली मिलीन चमकाव आवडी। शाबास। एन मराठवाडा सांड कच नी लोक। हावनी। महाराज मंडपेमा, मंडपेमा। शाबास। अब काय आयो? हैं? हट। कोनी आय रा आय। आवा, आवा। आई नी। लाव रे दी तीन साडा लाव रे महाराज बला। अरे आई नी। वाह। का आई नी? का? मुद व्यास। हैं? व्याद मुळी सुतारी जो। बेसे जाई नी नियोन। शाबास। बेसो तरी एकडी ढोकरो करून बेसे नी। लाव नियोन। हवा। हा? वाह। जेन मा, जेन। हवा। YouTube पे वात झालीच विजू। शाबास। अन जायद। हवा। जेन महाकाळ केरेचा। वाह। जगदंबारो धणीच। शाबास। जेन काळ केरेचा। वाह। ओर बेटाच। हवा। पण ई धणीच कनाती हुयो? प्रश्न तापर्याच। वाह। वेद भजना। वा रे वाह। वाह। खिमी बणा रे चल मेरे नाना डटोरे नाना। ये जाधवे मुंड्यांग समज काय? वाह। लाव ना। हा। वा रे वाह। हा। किमी लटा हलालेरो न येत। हा। मळशेली। हा। केरो म्हणू। हव। 50 रुपया दिनो। तो जांगी आम जर न मुतायू म। मार नाम बी अभय महाराज कोनी। वाह। रिशेती कोनी बोलरो रे म। ऐ, कोनी बोलरो महाराज। तो हसेन काय आगो बस। हा? अहो, जांग्या मुतीये तो दुसरो जांग्या पेरिये कते दी बा। विचार आरो मन। करण केरो छू म। हा। जेन महाकाळ कच। शाबास। ओर मालक छ। छा। वात YouTube M जारी छेन तो कोच कोनी है YouTube न। हा। काल जो कोण येत, केन भजन हुयो तो हमारो। जेन आपण साखरवीरा काचा। वाह। वोत भजन हुयो तो YouTube बंद करन बोलो थो म। हा। जेन महाकाळ कची मालक वो जगदंबारो मालक छ। छ। जेन काळ कच ओर पती छ। शाबास। आता ई तो मत जायद। हा। फक्त एकच वात पूछूच तो ना। वाह। हा? वोर वात मन दे देस। दे देस। आपण तुळशी केरेचा। हा। तुळशीना आपण सालेर बाद पूजाचा। हा। पूजाचा न ओर वाया कराचा। कराचा। वो कुंवार छ क वाया वाळ छ? अरे मन काय मालम, तू ओन जान विचार नी। मार कसेन जीव खारो छी? आई वाया छे, कुंवार छे कच। मारोज वाया कर डोस 6 महिना आये गे सर। तोन भजनेरो ज्ञान शिकाऊ छु। हा। कान पकडना तोन बताऊ छु। तोन भजनेरो ज्ञान शिकाऊ छु। कान पकडना तोन बताऊ छु। ए। हा, बोल, बोल। तुळसीरो रे वाया लगावाचा। हा। वाया वेर बाद वकडन फेकाचा। बोल, बोल, बोल। येर आंगेरो बाद म्हणसाऊ छो। कान पकडना तोन बताऊ छो। हा। तोन भजनेरो ज्ञान शिकाऊ छो। कान पकडना तोन बताऊ छो। अब काल तुळशीर वाया आपण करनाके। करनाके। वो तुळशी लागच लागच अन सुका जावच। शाबास। दुसरो बी वोर माई छणकाचा। हावा। वो तुळशीन वकडन फेक दाचा। फेक दाचा। आंगेर साल वो तुळशीर वाया लगावाचा। वा। का बहानू? पच तुळशी, हा, पूजाचा वाया लगावाचा। हा। काई कारण कुंवार छ क? वाया वाळ छ बा। कनी भोकनो आता नी आब। वा। हा? हा। भजन ई व्यायचे। हा। आणि येत, ओ सापेरे माई आदोई घुसगी, आदोई माई ई वेगो। वा। काई भजन सांभळ रे तो वेंडे वा। हा? अरे वो वेंडे छे, वो जतरा दिने वतरा फेडा रे चारे ताऊ। ओंदुर वेंडे मत क। ओंदुर अतरा डिमाई केरी कन छे। कोनी विजू? हा, देश चाल रो तो बेटे ओंदुर ऊपर चाल रो। हानू छे विजू। ओंदुन तू वेंडो केरो छी। भजन सांभळ छो। हा। आजेर तो सवार भजन वेजाय उ कोनी कूं म। तमेन तो ठंडी लागो बेटा परबती 5 वाजे तो। पण भजन सांभळ छ, क्वालिटी छ। आवनी, आवनी, आवनी। हानू भजन सांभळ। हा। दुरेती महाराज बलायचो। बलायचो। हानू भजन रेणो। हा। तम हानू सांभळो, तम तो काई। हा। कधी कधी बाई, हमार बाई सुद्धा बेसगी जुगण उठी कोणती। हा। हा। उठो मत या। डिगरारी छ वजी बेजारी छ। शाबास। कतरा ज्ञान, कतरा आनंद छ। अच्छा, अच्छा। मग का केरोस तोन? का? हो? हवा। पण हीच बात छ। हवा। सांभळो काई भजन? करा। हो? हा। तुळसीरो तो वाया लगावाचा। पाच मालक कुणसो साक्षीदार लावाचा। बोल, बोल, बोल। भजनेरो ज्ञान शिकाऊ छो। कान पकडना तोन बताऊ छो। भजनेरो ज्ञान शिकाऊ छो। कान पकडना तोन बताऊ छो। हा, वेद भजन। वा। मग तोन? हा। अन तू मन। मन। वेद भजन। अन हम देखू कराचा। अरे हम करा तरी काई? हम करे तो क्या करे? मन मोत बेटो एरो। हा। अन मन केरो, पणासे रे पिया। हा। धीने वेजा। भोकनिया। हा। गळो कची है ना? हा। भगवान कंठ दे मेलो जी है ना? देनो, दे मेलो, केरो। अन उजी वन भजन बोले तो कच बाई मन क्या डिलीवरी वेजाओ। वा। ई व्याध मुळी वाळो केरो। तोन एकच सताती हिंडरी छ। तू लोकुलार का लागरो छी? उ देख नी। हा। पच क। हा। पच ओर लगस जो। हा। तोन तू केरो छी नी? शाबास। मन एकच वात पटेनी विजू। कशी आहे? उ एवढी गणपती मेलेरो बनाई गणपती केन उ सिद्धई कोनी कररो। हा। उजी जगदंबार मालक का पूछरो। हा, अन आपणेन केरो तार फुली छे न काई छे। सांभळ रे। हा। उ तो देवेन मानरोच कोनी नी। हाव नी। पहिले सुट्टाती भजन हुयो जनाती देवेन मानरो कोनती। हा, पाईन पकडली दे मन क्या। महाराज बराबर छ। येन अभय महाराज कच। हा। कर्नाटक जर दुजा तो विय। शाबास। येन ऊ कच नी। हाव नी। येन जो कनी कर्नाटक येन। येन दिवणा बचान लाई छू म। मुंडे केरो पूछो ना। दात मत गाड। गाडी ठोक। और गाडी ठोक नाके ते। वा। जेन 5000 देन लगाडो छू म। पूछो ना। पूछो नी। हावली। मुंडे केरो छू। वा। अन जो कोण कर्नाटक। कर्नाटक जाणो फक्त ई। शाबास। हा। हा। कालेन हमने न यादगिरीन लबाड कोनी केरो। वा। हमार संगीताबाई आतेरच छ। 20,000 रुपया वराड दिने लोक उपर्या। पडे, पडे। म मोपो। हा। 25,000 मन हुये। हुये। पिसार मत क तू। हा, हा। 50 रुपया दिन भजन, ए वेंडो कंठ दे मेलो भगवान मन। हावनी, हावनी। हा। हा, लता मंगेशकर। म काई बाई मनक्या छू काई? अरे छेई रे, अब तू सुद्धा बोलनी बस तू। कंटे वरो नाम आयचा। हा? आजी दे राज काई आय कोनी। हानु छेनी विजू। जायत बस बा। म का केरो छू? हा। जेन तुळसी केरेचा आपण। हा, बरं भिया। ओर वाया लगारेचा। लगारेचा। ओन साक्षीदार मानरेचा। हा, बरं भिया। ओर साक्या काढरेचा। काढरेचा। मंगळसूत्र लारेचा। लारेचा। मंगळसूत्र लातानी ओर वाया लगारेचा। लगारेचा। नेमका वो माटीरोच नाम काई। हा। अन ओर वाया लगानतानी कुंवार छ को वाया वाळ छ, मन अतराच केद। हा। छ तो छ। तू देवेन तो मानरो कोनी, तू देवेन भरवीरो जारो छी। वाह। अन ओजी जगदंबार मालक पूछे छी। शाबास। एक बात कूं छू तमने म। बोल। जो जगदंबार मालक पूछतो विय। वाह। ओर आवडा मूर्ख मनक्या कोई छे। शाबास। का? कनी मन? का? आनु पूछतो र। मग कु पूछू तो ना? केतो रू छू। हा, का? जेन जगदंबार मालक पूछतो विय। हा। ओर आवडा मूर्ख मनक्या कोई छे। का? का? आपण सगी याडीन काचा काई, या तार धणीर नाम काई छे? अन भोकन्या भजन सांभळ रे छो तम। वाह। अहो, काई करिये रो म तोन केना कोनी। सगी याडीन बाप बेटा पूछच काई या? या। तार धणी नाम काई छ मन क केन। पछो याडी छ कुण सा आपण? वाह। पछो याडीन जगदंबा ए, तू वाया वाळा छी का कुवारी रे? हा? अरे याडीन जर बेटा भानू पूछतो विय। हा। ओर आवडा मूर्ख मनक्या कोई छे तो ई बात म जेन साखर विनानच के दिनो तो फत्तू भेनोई। वाह। काई करेस पण माय मुंड्यांग तरी मत पूछे सी बात। वाह। हा। तरी लाय छू। हा। जगदंबा ए। तू वाया वाळा छी के कुवारी रे? लारी रो देख रे। तू वाया वाळा छी के कुवारी रे? कारण येन कंठ कस? हा। जीवन छ पाचेरो। वा, वा, वा। तीन गुणेरो। बोल, बोल। जीवन छ पाचेरो, तीन गुणेरो। ए मत कर रे कर एक दन मरेरो। मत कर रे कर एक दन मरेरो। मत कर रे कर एक दन मरेरो। मत कर रे कर एक दन मरे। तो केतो तो बेटा बोडी घर दार मारा। ए फतू भेनोई। हानु कंठ लागच ओन भजन बोलेन। शाबास। हानु भजन जोडो लागच। अरे भजन लखणो लागच। वा, वा। जना तमना तमारे एक एरियार माई। वा, वा। आपण केनी विरोध कोनी करे, पण काजळेश्वरेरो अनिल महाराज छ। वा। ओन खरो खास कवी के जावच। शाबास। का कवी के जावच? वा। ओर भजन वसेच। वा। ओर ज्ञान वसोच। हा। अन भजन हानु चाय। वा। अरे तू तो केतो तो बेटा बोडी घर दार मार। बोल, बोल। शेवटे परिया कोई छेई आयेनी सोबत, जीव छ पाचेरो, तीन गुणेरो। हा। ए मत कर रे कर एक दन मरेरो। ए। मत कर रे कर एक दन मरेरो। मत कर रे कर एक दन मरेरो। मत कर रे कर एक दन मरे। रामेश्वर राठोड भिया दिनो भजने मा। वा, वा। हा? अब आता नी देखिए तो बजी। हा। रामेश्वर दिन भजने वेंडो। हा। मान्य केन वेळ लागच। शाबास। रामेश्वर मामा मन दिनो भजने मा। वा। सेवा भाया सुखी रखा परिवारे मा। वा, वा। हमारे रामेश्वर राठोड, इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान बद्दल धन्यवाद। का केरो छू म? हवा। अरे चार दनेरो मळो जलमा मत वा रे बेईमान। वा, वा। चार दनेरो मळो जलमा मत वा रे बेईमान। वा, वा। पुन्हा पुन्हा जन्म असो मळ कोनी तोन, जीव छ पाचेरो, तीन गुणेरो। वा। ए मत कर रे कर एक दन मरेरो। ए। मत कर रे कर एक दन मरेरो। अरे। मत कर रे कर एक दन मरेरो। मत कर रे कर एक दन मरे। ओ, जीवन छ पाचेरो। बोल, बोल। तीन गुणेरो। ए या। अरे मत कर रे गर्व। वा, वा। एक दन मरेरो। हमारे साहिल संतोष चव्हाण रेवाळ महाळ सेलू, इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। वा, वा। अतराज कोनी म्हणजे काई कच? हवा। जीवनेर माई तू देर केरो छी। शाबास। घर दार मोटर गाडी वडी बंगला माडी। वा, वा। ए घर दार मोटर गाडी। समाज। वा। कसो छ आय? शाबास। समाजेम रेणो कसो विजू? कसो महाराज? हिशोबशीर रेणो लागच। लागल, लागल। हिशोबशीर वागणो लागच। हवनी, हवनी। नी तो लोक, हा, अति हुशार छ। छ, छ। अनाड़ी छेनी। छे रे भिया। का अनाड़ी छेनी? हा। नानकीस वात कधी कधी हरदा जावच मन। कनी, कनी। कुक? अक। कधी कधी नानकीस वात हरदा जावच। वा। महाराज दाढी वधा मेलो। हा। महाराज दाढी वधान ताणी नंदी भांगोळी कररो। कररो, कररो। नानक्या सो कटोरो। हा। कटोरो ले मेलो न दाढी वधान नंदी भांगोळी कररो। कररो। दी तीन छोरी कपडा धोरी। धोरी। तेन माई एक छोरी विद्वान र। हा। दी तीन छोरी केलाग, सांभळी काय कला। हा। महाराज आयच कला नंदी भांगोळी करेन। हा। येर मजा लूचू कला। वा। येर मजा लूचू, महाराज कचो छ क पको छ कोण देखूचू कला। देखू, देखू। छोरी महाराजे कन चलेगी। चलेगी। अन महाराजेन पूछेलाग, महाराज। हा। बाबू कतेर छी कला तू? वा। पांगरी छू कला म। हा? काय? वेद नाही आब। हा, हा। चाले तो महाराज। पांगरी छू कला। हा। हावा? हा। पांगरी छी तू? हावनी। हा। एक एक नेम छ भेन। हा। हा, फतू भेनो रिसमिस करेनी भेन। करेनी, करेनी। हा, ऊ एक नेम छ। थोडा थांबन तो आये दाबो ना। ऊ थोडा वागच बिचारा, थोडा साळे आवे वाळो राते 1:30 वाजता। हावनी? हा। पण रिसमिस करेनी एक छ पण ओर कने ऊ कवी। हा। ऊ एक कवी अनमोल छ। छ, छ। नी तो भजन्या कई रिशेती रिशेती लढाई मारतानी, एक एक दी दी तीन तीन मिना बोल रे कोनी, येत काई रिशेर वात छ काई? येत बोलले रज, येत बुकिन बुकिन मारले रो। हा। अबे दोईर कुस्ती लगाव तम। हा, दोईन लगा। हानूच पटक नाकू जोन मग। हा? आणि काई ना, अब बीमार मनक्या छ नी अब। वंगारो कोनी निवरो। हा। हा। हानू बेसगो तो उठेन 10 सेकंड लागरे सोन। म्हणजे उठे जारो कोनी, आप दन वेगे नी रो। हा। हा, जूच तमने केरो छू म। वा। हा, महाराजे कन चलेगी न महाराजेन केलाग, बापू। हा। हा, महाराज कतेर छी? हा, पांगरी रो छू केलागो। वा। पछ काई ताल कर मेलो छी कला, दाढी वधा मेलो, न काई लटा वधा मेलो, न। हा। काई एकलो छी क तांडरी मांडरी कर मेलो छी। वा। हा, ई कु केरो। हा। जमालू काय को भाकला जोक। हा। जोक जमालू काय को, जोक जमाय वाळा छी। हा। जोक जमाय, जमालू काय को भा जोक कला। हा। बेटा, बेटा, हा। मन कुण लिये कला को आब। हा। दन मार चलेगे, दाढी माडी वदगी देर पण कुण लिये। वा। छोरी विद्वान र, छोरी केलाग म लूचू। हा। म लूचू। म लूचू केलागो। पण मन दाढी जमेनी कला। हा, या सो दाढी न लटा फिटा जमेनी केलागो। ये लटा, हा, हम जमेनी कला मन। हा। ये लटा काढन आणो लागेच, जेर बाद तो लूचू कला। हा, वाया करला केलागो। पछ वाया कर लूचू। ई माटी काई कीदो, हांगोळी कीदो कोनी, लेलदो कटोरो न चलगो नावीर कन। नावी कन धासो। नावीन केलागो, आप चकाचक चकाटक बना नाक लागो। हा। पटान तानी दाढी मुछे से कला केलागो। हा। राईट एकादी चिकनी चिकनी। राईट बना नाक लागो। वा। वटान तानी दाढी मुछे कडा लीदो। हा। अन नावी कंती आरो, नावी कंती आरो, नावी पकड़ लीदो, पिसा द कला। वा। दाढीर पिसा कुण द? दाढीर पिसा कुण द? हा। एर कन पिसा छे। वा। कटोरो तो नानक्या सो। हा। वटान कटोरो दिया है। नावीन। नावीन दिया है। हा। आयो छोरी कन। शाबास। इदे म दाढी मुछे करा नाई चू कला। चाल वाया करा। चाल वाया करा। हा। छोरी विद्वान र, छोरी एकच वात पूछी। हा। म ताती वाया करूचू। करूचू। एकच वात पूछूचू कला। हा। म ताती वाया करूचू। पण तार कने कटोरो कचू कला मन पहिलो। ई केलागो कटोरो नावी लेलदो कला। तारो सत्यानाश आ, तू दाढी माईज नावी कटोरो दियायची, मन कतर काढीच केलागो तू। तू नावीन दाढी मज कटोरो दियायची तो मन कतर काढीच केलागो। भोकन्या, ए भोकन्या। शाबास। निकळ केलागो। हा। महाराज केलागो, मार मन दाढी ठीक वेती केलागो। दाढी, लोक दाढी सुधारा काढे नी, वखरच जडबुडेती। हा, अतराज कोनी। हा। दासया बाय केरो भिया, केरो परोटी वाळो। वा, वा। दासया बाय केरो भिया, केरो परोटी वाळो। वा, वा। पुना पुना होटो याळो, तेनी मान वेरो। ए बोल, बोल। दासया बाय केरो भिया, केरो परोटी वाळो। वा, वा। पुना पुना होटो याळो, तेनी मान वेरो। जीव पाचेरो, तीन कुळेरो। अरे मत कर रे गारा, एक दन मरेरो। मत कर रे गारा, एक दन मरे। मत कर रे गारा, एक दन मरेरो। मत कर रे गारा, एक दन मरे। हो, हो। ई मन मालम र। हा। करतानी विषय म जगदंबारो वताय तो। शाबास। विषय वटाय ओर माई मालक सुद्धा आव जातो। वा। विषय वटाय ओर माई ती छोरा सुद्धा आवच। वा। जो म विषय वटाईचू। हा। फक्त मालकेर नाम कोचू। वा। महा काळोरो मालक छ। शाबास। काळोरो बेटा छ। हा। पण कुकाई हुये लारे फेरी नातानी कमन। वा। तोच भजन्या किव तो न। अरे वा। वा। असे ते भोंगा भोंगास पेरेवाळ जगला मालकन भगम छ। हा। हा? अबो आवच बिचारो। काय आवच? अरे ओन आये तो सही, बोले तो सही, आंग आंग टिटवा दाबरूच के। तू ओर साम चल जो तू। आमा चले जाऊ तू, तार पुंगीच वात जावच। पछ तू ओर साम का बोल रोची? मग ओर सामती जर जील करेन चलो तो एकच भजन बोलेन लगाडू छी मग। कुणसो? जाळे माय बेटो वाघ। अन आप बोलो छू। वा। मन मालम री। हा। ई वात ई मन मालम र करतानी जगदंबार विषय वटाय तो म। शाबास। ई कती न कती जगदंबा ए, तू वाला जी गया कुमारे रे। ई मन मालम र। हा। करतानी वो विषय वटाय तो म। वाह। वो विषय सेज आवच मुंडी आंग। आवनी, आवनी। हा, विषय काई नादान कोनी रहू। वाह। वो विषय सर माणूस करतो जातानी जको महाभारतेम घुसेवाळती विषय हो। शाबास। महाभारतेम घुसनतानी बाहर निकळवाळती विषय हो। एन गुरुर बच्चा कजनी महाराज। ए, वेंडी। वेंडी हळद। भजन शिकलं। शिकलं गुरुर बच्चा कजे। ज्ञानेश्वर महाराज एक ठिकाणे को। हा। ज्ञानदेव म्हणले। वाह। मी तरलो, तरलो। तरलो। आता उदरलो श्री गुरु कृपे। कृपे। ज्ञानेश्वर माऊली को मार तरणो वेगो पण लारती एक चरण लगायो। हा। काई को? हा। मार जो नाम हुयो छ, म जो तरगो छु। ई मार गुरुर कृपा छ कला। ई मार सद्गुरु माऊलीर कृपा छ। अभय महाराज जो भजन बोल रो साथ। वाह। गुरुवरे गोपीचंद जी महाराज साखरेवाळो तमने मालम विय। वाह। और भी शिष्य कजिये ना। हा। हा? वाह। साधा कोनी महाराज। हा। अनिल भिया छ। ओरो बाप उदय सिंग महाराज मार गुरु छ। उदय काय बेटो रानी भिया। भिया सोगन ती कोनी। वाह। मन वाटो भिया उंदू सोबत चलो गो भिया। नी तो भिया। अनिल भियारो बाप। वाह। मारो बाप छ। शाबास। मारो गुरु छु। हा। जनाती म ओन गुरु मानो। वाह। म्हणजे जनाती ओरकंती म गुरु मंत्र लीधो। शाबास। जनाती ओरकंती म कान फुकायो। वाह, वाह। मार जकोण मार गुरु दक्षिणार्थ जेन गुरु भेट दच। वाह। जना जकोण भागवत करच, वो भागवतेर माई सुद्धा मार एक दने सात, दने सात महाराज एक दन मार कार्यक्रम रच। वाह। वो जागे प आणि बापूजीर कार्य नाम लेस, म नाम उदयसिंग बापूर का लूनी। वाह। गोपीचंद बापूर का लू छु। वाह। म्हणजे गोपीचंद बापू आपणो दादा गुरु छ। हा। आपणे गुरु बापूरो गुरु छ। हा। करतानी ओर नाम लू छु म। एनच कच किंमत। शाबास। करतानी जनाती ओर गुरु मंत्र लीधो छु। हा। मन क्या गुरु मंत्र लई चाय। लई चाय। वेंडी हालत। सवारला था। कुणसे गुरु कन गो तो तू? अब सवार देखिया, हम देखिया, एक दिन ढूंढिया हम दोई। जना वाते सोचिया। ऊच सद्गुरु मारो। हा। हा, आज रात फोन वटावाळो सद्गुरु। वाह। वसो लागे छे। लागे, लागे। पाणी पिना चानके, गुरु करना पहचानके। हा, सद्गुरु विना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी। आधी। सद्गुरु चरणेन जाय बिगर। वाह। कुणसी आधारो वेनी। वेनी, वेनी रा। करतानी अभय महाराजेर भजन केरो छ। हा। सीख जाओ। सीखो। आणि सीखो। वाह। ज्यादा हुआ तो लेना। हाँ, कम हुआ तो देना। आणि ज्यादा हुआ तो देना। देना। कम हुआ तो लेना। लेना। मग या अतरा ज्ञानी छेनी। छेई, छेई। अतरा काही पंडित विद्वान छेनी। छेई। पण मग एक वात के गोचतो ना। हा। वात तारकंती मन ढूंढेर छ। ढूंढ बापू। वो वात मन तू देई चाय। वाह। का की तू मार भेनोई छी। हा। म तार साळो छु। वाह। वो काईक चीज कमी रे जगदंबा कन। ए, आमाकन सगासणे मत, वाते मत काढो आत। दोईरी पोटली बांधन छोडी आया होत। ये बेटे जो येंडे छेई, म तारो साळो छु के तू मारो भेनोई। आत कशे नाय, पलाटी उघडो नी केरी खेतेम जा। हानु कोनी? वाह। म साळो तारो न तू मारो भेनोई करता दी वजा नाखे छो। हानु कोनी रे? हा। भजन मस्त रोज युजू। एक नंबर। लोक काई वेंडे छे हानु बेसेन। छे, आचो ए रोज। आचो ए रोज भजन। हा। हानु काई किमी बेठे म्हणजे काय, हानु थोडाच लोकून भजन न पटवतो निकळ जावच। आप तो कानपट्टी मारे न पानपट्टी बसारा जावा ताणी। के ना? तो ना। ओर जांग्या देखे छो तो? हा। ओर जांग्या? आवनी, आवनी। हा, कतरा फोकळो देखे छो? आलावार के लवार। हानु छेनी हो। हा। करतानी केरो छु म। हा। विषय, विषय करू पहा, विषय लागच विषय। हा। विषय ती विषय भजन जर रिदे नी। हा। अन क्या टच वेतो विषय जाणो। हा। तो आनंद लागच, लोकून सांभळेन मजा वाटच। बोलत, बोलत, बोलत। नेवी जो? हा। कोनी, कोनी, आचो बोलो छु। एक नंबर। एक नंबर भारताबाईन, सावित्राबाईन, हा। नीलाबाईन, हा। कैक महाराज जकोण बोल बोलन कर्नाटक काई, खानदेश काई, हा। कैक चार स्टेट फरन डिग्री आयु। आव, आव। ओर बदल कोनी। हा। पण ना, मन कु केरो, 50 रुपया दिने मला शेलू, काई कुभा मुको अब। वाह। म वतच बेटो तो म। हा। खेत बेटा मुको। थांब, थांब। हा। हा। वात कशी वेगी? हा। नानकी माचळी, मोठ माचळी कनगी। हा। नानकी माचळी, वाह। मोठ माचळी कनगी। कशी? की आपण टान एरिया माई मगर आवगो छ। हा। अन आपण शेन खायवाळो छ। कुण आवगो छ? मगर म्हणजे कतेरो? मगरमच्छ। पांगरीरो रे लांबोलास। हा। मगर आवगो छ न आपणेन खायवाळो छ, नानकी माचळी मोठीन केरी। हा। पछ मोठी काम काई करेरो, सलाह देरो नी। हाव नी। हानु ती हानु करेरो, नुये ती नु करेरो। अन मोठ कु केरी मार्ग सपाटे मावज गिच निकला। हा। मगर मन खाय जना खाय, पण पहिलो येन खालूच कला। वाह। इधर मन खायन कररो छ। हा। बेटा तार पोटी फोडन बार निकलू छु म। वाह। तू देर मन खायेन कररो छी। हा। ए? वा। शाबास। मग मी विषय लागच विजू। लागल, लागत रा। हा, सुंदर असो भजन वेरो ते। वा। पण येनच कच। हा। ई जीवन दिनोच भगवान। कसो रा? येन घडे सारू, येन घडे सारू मेहनत लागी सर्व। लागी छ। हा, मेहनत लागी छ। हा। ए मनक्या। वा, वा। कुण पाळो, कुण पोसो रे पराणिया। बोल, बोल। ए कुण ये जग बतायो। कुण पाळो, कुण पोसो रे पराणिया। वा रे, वा रे, वा रे, वा। ए कुण पाळो, कुण पोसो रे पराणिया। वा रे, वा रे, वा रे, वा। बोल, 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 बोल। ए याडीर गरबे मा वलटो टांगो, वलटो टांगो। भगवानेन हरद कीदो, हरद कीदो। बोल, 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 हनुमान। जना याडीर गरबेर माई वलटो टंगरो तो। वा, वा। जना तू बंदी शाळेर माई वेतो। शाबास। जना वो परमात्मान ध्यान लगाय। हा। ए प्रभु, वा, वा। ए भगवान, वा। मन जल्दी बार काढ। ये बंदी शाळेर माई म कुंडारो छु। शाबास। एर माई मार रुकवाट वेरी छ। शाबास। एर माई मन खातुवारो कोनी। कोनी। एर माई मार दम कुंडारो छ। वा, वा। मन जल्दी बार काढ। शाबास। जना भगवान काई कीदो? हा। अरे भगवानेन ध्यान कीदो, ध्यान कीदो। आवा। अरे भगवान। शाबास। ओ देवेन हात तू जोडो, हात तू जोडो। आवा। जलदी जलमेन लिया रे पराणिया। कुण पाळो, कुण पोसो रे पराणिया। वा रे, वा रे, वा रे, वा। रीती रिवाज से भूल गे। वा। काईच कोनी लोगो भेना। शाबास। हा? हवा। नानकीस वात मोटीर वात वेजा, तमने का केरो छु म। का? अब बाप तो बाप। बाप। बेटा तो बेटा। हाव। दादा सुद्धा मानरो कोनी। आहा। का मानरो कोनी? का महाराज? वात तोन कूं काई म? कनी? मान जाणो मनक्या। हावनी, हावनी। पेनार वाते रेगी काई? कोनी महाराज। पेनार जमाने मा। हा। वाया नातरा करवीजू। हाव। वेतडू जाव कच। शाबास। वेतडू जाव तो डोकरी 6-6 मीना मुंडो कोनी वताती ती कच। 6-6 मीना। हाव कच। डोकरी। कच कोनी, सांभळू छु म। मुंडो कोनी वता। हाव। मार नवीन नवीन सगाई वेगी। तोन कना मुंडो वताई रे? सांभळ रे। केरो छु नी, मार नवीन नवीन सगाई वेगी, मार याडीन को या। या। म भजनच कतराक बोलू, म को एक पामणचारी खान आऊ छु। खूप दन वेगे गोच कोनती। हा। मार याडी केलाग, जो नी बेटा केलाग। जो, जो याडी केलागो। एकांदी दन भजन थांब द। हा, थांब द, लगाडन खाली आ केलागो। म्हणजे अतरा भिकारी साहेब। अरे की जको केरो छु रे बाबू। हा? हा। खेते वावडी छ, खेत छ, से छ, आनंद काढ मेलो छ, छ। हा। हा, जो बेटा केलाग। जो, जो। विजू रेगो घर। घर। विजू रेगो घर। कोनी, म घर रे छु आखरी ताणू। मार काई अडचण जाय नी तू। कोनी, विजू घर रेगो। हा। अन म चलो गो। चले गो तू एकलो। हा, म चलो गो। हा। म जातानी बेस गो, मार सासू पाणी लान दे दिनी। शाबास। चा लान दे दिनी। पिलदो। वटान तानी मार सासू मार हेट बेसगी, म उठ खुर्ची बेटो, मार सासू भीतेन चिटकन बेसगी। बेसगी। अन मन केरी बेटा। हा। बेटा अभय। आओ। समधी भिया कसेक छ? ठीक छ माऊ। समधन कसेक छ? ठीक छ। ठीक छ। हा। पण मार जीव रेरो कोनी, म मार नरवेलीन देखरो। हा। ई माई चलगी जकोण बार निकळीच कोनी। हावनी। हानू हानू देर देखरो, पण मन बोलेन तयार छेनी। छे, छे। सांज 7 वाजगे, मार खटलेन पूछी मार सासू। हा। बेटा मोनी। कनी? तार वहिनी नाम मोनी छ। पण मै कनी केरो छु ने। हा। मार खटलो, मार सासू पूछी। हा। बेटा मोनी। कनी? तार जमाई आयच कला। हा। काई करा कला खाय? या। या। गुलगुलिया करना। गुलगुलिया कोनी की रे? अरे गुलगुलिया रे। या काई करेवाळ छी? हा। माळ करीच कलागो। हा। पोळी करना। करना। हा, वटान ताणी मन पोळी मोळी मार सासू करना की, 8-9 वाजगे। हा। मार सासू आताणी मन केरी। केरी। बेटा अभय। हा। वेळ, टाइम वेगो कला, बाटी खालो। जेवण करलो। मन तो एकच रीस। हा। म गोजनार मार टांडरी बोली कोनी केन रीस मन। हा। मामी। हा। मन भूक लागरी कोनी। तम खालो। तम खालो। वाह। मार सासूजी आई। आई। बेटा, पोळी जर न खाती तो चपाती छ, चपाती खो। हा। चपाती न खाती तो धान खो। चिनी खो। मामी। म खाऊनी। मन भूक लागरी कोनी, तम खाओ। खाओ। हा। मार खटले नींद छे। छे। खिडकी माई देखन कु केरी। हा। इशारो करी। खोनी, गलनी। ए, गलनी कोनी की। नुच की। मन मालम छे नी। गलनी कोनी की। हा। मन केरी खिडकी माई, खिडकी माई। खोनी, गलनी सात आठ एक। जना म कु कु। हा। जना आप कळो काई। हा। खाऊनी। कनार आन बेसगो। हा। जना आप कळो। वा। एवढी ती केरो मा। हा। जना ऊ कु केरी। मत खो, मर। ए, अनु कोनी की। अनुच की। मार सासू एक वणा पूछी, दी वणा पूछी, तीन वणा पूछी मन। हा। खातो कोनी म। ऐ। मार सासू बी मन तीन वणा पूछन बादेम पूछीच कोनी। ऊई खालदी, मार टांडरी खालदी, मार साळोई खालदो। हा। मार ससरोई खालदो। वा। वो माई सोगीन मार ससरेन मार बाजे कन बाज घाल दिनी। ली, भूको तरसो पड़ो रो धामणा। भूको तरसो। थाम नी रा। हा। मने ले जाई नी, तो भूको मरणो लागस बेटा। मार ससरो घोरस। हा। घोरस अन तसे आकी हानु कारण कारण सोवचू। हा। हा, आकी जना मिचेन एक एक लोक रचो। हा। मार ससरो घोर, रातेरे 12 वाज रे। हा। मार पेटेम कागला रामे, मन तो भूक लागेला। लागेला। मार ससरो कु कर। हा। वाक। वाक। अनु करी, म को ई वाघेर, ई वाघ न भा म को ई। हा। म काई कीदो, हाणी आसो मार ससरेन परेशी मुंडो करे दिनो, हाणी आसो बाजे परती उठो। हा। आवो बाजे परती कतराई दमेती उठ तू बाज। चुई, चु, चु, चु। बाज म्हणजे बाजो। हा। हाणी आसो बाज वाजी न वाजी। हा। पण ओटेती उठोन सैपाकेर रूमेम गो। गो, गो। हमार ससरो पर मुंडो कीदो जोगण मन सैपाकेर कवाड़े कन जाय दिनो, वर ढेकरो कसेन फेरनो। हावनी। वर फेरन कु करो। म को ई देखरो नती भा बेटा म को ई। हावनी। हा, हाणी आसो सैपाकेर रूम देख, कतराई दमेती कवाड़ काढो तम। हा। कवाड़। चुई। तर रिवाजस। आप देखो, फ्रीजेम काई छे, सैपाक रूमेम गो कतीज काई छे। हा। म विचार कीदो। हा। काई खाणो भा म को, मार सासू घर भेसी रही। भेसी, भेसी। मार सासू काई करमेली। हा। मन वाटो या हांडीर माई मस्त घी छ। हावनी। एकादी कचोळी काढू म को, बाटी तो छे फ्रीजेम ठालो छ। वा, वा। आणि एर माई वटान ताणी म खालू। खालू, खालू। एकादी कचोळी घी। वा। पेटेन आराम वे जाव छ। हा। मन काई मालम माई मंगाळो भरमेली जोगो। शाबास। हा, मार सासू मंगाळो भरमेली, म वटान हांडीन काढेन गो, हांडी उचेती निष्ठीन मार माथे पडी। वा। उचेती हेट मंगाळो लात बात वेगो। हा। अब हा। कपडा काढूचू, धोऊचू तो बजना वच। वच। याडी ये, याडी, सुरेखारो जमाई। कपडा धोरो। लोक कचरी रे। मन देख रोज बना तू। याडी ये, याडी, सुरेखार जमाई। कपडा धोये सार बलाच काय को। किम ताल करतो हिंडरो याडी, हानु किये मारा चकरण कच है। हा। कु काई करू भा म को विचार आय। घरे बार वरांडाम 30 कुंटल रू भरो तो मार ससरो। हा। असो रुयेर माई आलोटो। असो आलोटो। असो रुयेर माई आलोटो। हा। निकळ जाय केन पण रुयेती निकळो कोनी, रू मापऱ्या चिपकाय। हा। असो चिपको। चिपके एकादी धोळो मिंडाज वेन चलो बार आरो। हा। अब। अब। मार ससरो तो ज्यादा घोरे लागो। हा, मार ससरो तो ज्यादा घोरे लागो। वा। अब। अब। कु काई करू भा? एक एक रू काढेन वेळ वच। हा। दन निकळच। हाव। तांडेम बजना वच। वच। याडी ए याडी। हा। बालियारो जमाई। शाबास। काई किदो या? हा। हानु कच मन विचार आय। वा। हाव। हाव। अन वटान ताणी जो कोण कोठार मुंडी आंग भेसी दिकाई, म को भेसी मुंडी आंग आडो पड जाणो। वा। भेसी से एक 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 फुमडा रुयेर खालच न वटालच म को। अन वोई भेसी एक दी दनेन वेपड़े वाळती, आप दी दनेन तीन दनेन वेपड़ेज वाळ रो। हावनी, हावनी, हावनी। वोई बी कनेचीच आवगी ती। वा। अब आंधारे टाइम वो भेसी कन आडो पड़े रो न ऊ भेसी बुझाड़े रो। बुझाड़े रो। भेसी बुझाड़े ब्राक को कीदी। या। वटा मार सासू नींद जागी, याडी ए याडी। या। बेटा उदिया। आओ। अरे कनाई भेसी बुझाड़े नी, आज भेसी बुझाड़ीच काई, वेपड़गीच काई रे, देख रे, जलाक रे, जलाक। हा। भेसी वेपड़गीच काई, मार साळो उठरो कोनी, मार साळो नाम उदियाच। हा। मार साळो उठरो कोनी, या, तू जान देख लागो। देख, देख। हा, मार सासू आकी मसळती मसळती आई। हा। म देखली तो मार सासू आरीच केन मग सुमन सामन मा। वा। मार सासू देख लीधी। इले ए याडी। आओ। कना वजना, कना वजना, काळो बुरहाली आपे कचा तो थोडो समज पेक मेलीच। ए उदिया। ए कतराक सोईची रे। वा। भेसी वेपड़गी। हा वा। अब उदिया के लागो या भेसी वेपड़गी तो देखनी पछ केला। देख, देख, पछ होते ती तुकारी मारी। मारी, मारी। उदिया रे, उदिया। दिया। आपण भेसी वेपड़गी रे हुदी। जना मार साळो करो या वेपड़गी छ नी। वाह। ओर कान मान बराबर छ काई देख। देख, देख, देख। मार सासू बेसगी। हा। मस्त तो माथे पर हात फेकी। तुकारी मारी। अव लवारा बछडारो कान मोठे मोठे रच। हा। मार बुचास बुचास नानक्यास नानक्यास कानेरो बेटो। वाह। मार सासू होते तीस तुकारी मारी। हा बा। उदिया रे उदिया। आपण भेसी बुचास बुचास कानेर हलिया दिनीच रे उदिया। या। या। ओन खेचन मोठे कर लिया। पण या। पण या। पुतळी मुतळीच काय देख कलागो। येन कसेर पुतळी, बगर पुतळी सणमण गोविंदा पडो रोई। मार सासू पुटे परेन हात फेरी। तुकारी मारी। लार ढेकरे करेन लेगी। लेगी। अन बुमरी मारी। मारी। ए बेटा उदिया। हा। उदिया रे उदिया। आपण भेसी बना पुचडीर हालिया दिनीत रे उदिया। इजा मार साळो केरो या। या। हेट दबरी विय। खेचन काढ। कोनी रे बेटा? बेटा, मन तुकारी कोनी कला, बॅटरी लावूचू। हा, वा, वा। म विचार किदो, मार सासू पुसडी ढूंढे सवाई रे नी। हणिया सोबत मार सासून बॅटरी लेन जाय दिनो। हा। हणिया सोजा ताणी जको भेसी गंती उठन ताणी जको। गेटेर कोंटा पा, दरवाजे कन। दरवाजे कन उभो रो। हा। मार सासू होते ती मारी। यार ये। या, उदिया, ई तो तार बेने हलियाच रे। हानू के, हानू न क्यों? जाय तरी। या बेटा तम? हा? तम काई कर रहे थे? मामी, मामी। मच वेतो कला उदी हालिया। ए, हानू कोनी, हानू कोनी कोमल। हा। मामी, म कोमल तांदळोच रात रात काई नी। या, मार जमाईन दकाई नी कलागो। एक पोळी जीव खादी। हा। हा। चाल, चाल, याडी कलागो, एवढी बाजेप चाल कलागो। जना ती वायाच करण लाया, जना मांडवा पाडन एवढी छू। हा, गोच कोणती? जावस पण मन ले जावस। येन ले जाऊ दे। हानू छेनी हो। हा। करतानी कधीतरी, हा, चुकल्यावर मग। फेरा पडे। चुकणो कोनी। चुकेर छी। चुकेर वात छो। हा। पण एक नक्की जीवीजू। हा। भजन सुंदर असो चालू छ, लोक बेठे छ। एक नंबर। हा, तमेन नींद मींद आरी कोनी के? हे। आई नी, आज सोयेच वाळा छे के जो। कतराक सतो आलोच तो। म्हणजे प्रभाती बोले दे रामनेन पण। हा। प्रभाती द हम आधे एक घंटा, आधो आधो तास बोले वाळा छा। हम आजच उठा नी। हमने दूर जायचं सवार के नी तो सवार में 11 वाजे लगेची बोले वाळा ते तमार टांडे। वाह। का की पिसाई देरे छे ना, पडे छे नी। हा, मन भजनेर तारीख आवगी सवार नी तो, हा, सवार 11 ही लगेच बोले वाळ रूम। हा, अच्छो टांडो छ, सुंदर टांडो छ, सेवा भायान वंदन करू छु। ए मोतीवाळा, ए याडी जगदंबा, हमारे माळ शेलू वाळेन, से नानक्या मोठेन, याडी भेनेन, मार याडी बापेन, सेन सुखी आणि आनंद रखाड। एक दुधेरो कालवा चालो जुए तांडेर माई वसो, आनंदेरो कालवा चला, असो वरकंती विनवणी करू छु माताश्री। हा, तू येन, तू जगेर जननी छी, तू देशेन पोसेवाळ छी, वाह। तू जगेर माता छी। हा, जाणो लागो रे भिया एक वळा। वाह, वाह। जाणो लागो रे काका, वाह। एक वळा। शाबास। तोन मन, तोन मन, वाह। तोन मन जाणो सोडना रे भिया रे, तोन मन जाणो सोडना रे काका रे, तोन मन जाणो सोडना। जाणो लागो रे भिया एक वळा। वाह, वाह, वाह। जाणो लागो रे काका एक वळा। हा। तोन मन, वाह। तोन मन, शाबास। तोन मन जाणो सोडना रे भिया रे। शाबास। तोन मन जाणो सोडना रे काका रे। तोन मन जाणो सोडना। दात, दतवेरो शरीर तारो। वाह, वाह, वाह। राजारो आयो बलाणो। बोल, बोल। पाच तत्वेरो शरीर तारो। वाह, वाह, वाह। राजारो आयो बलाणो। मुळीच वत रे कान्हा माझ्या घरी। मुळीच वत रे कृष्णा माझ्या घरी। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। तुझ्यासाठी सोडिला घरदार। वा, वा, वा। तुझ्यासाठी सोडिला संसार। बोल, बोल। तुझ्यासाठी, वा। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनारे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनारे, तुझ्यासाठी आले वना। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. शोभाबाई साळंबी, काही लेरच आई माझी माईसागर. हे संगती थोडा ट्रिबल आणि थोडं विको दे ना भैया. हा, शोभाबाई केणो छ की यूट्यूब पे सांभळीच काय को मार भजन? शोभाबाई एकच हात ऊंच करतो. हा, मार भेन लागिये न मार याडी लागिये न मार मासी लागिये, पण यूट्यूब पे सांभळ मेली छ. आई माझी मायेचा सागर ई लेणो करताणी खरोखर सुंदर असो एनच कच. हा, संत के. हॅलो. थोडसे कतो ट्रिबल आणि थोडं विको. आई माझी मायेचा सागर हो. दिला तिने जीवनाला आधार, मायेचा सागर, जीवनाधार, मायेचा सागर, जीवनाधार, तडपत्या रानात, रखरखत्या उन्हात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुम वनवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास, आई माझी मायेचा सागर. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया, मला आहे जीवनभर. तुझे शीतल छायेमध्ये उगविष्य जगेन, आई देवापाशी मी ग, आई तुला जग मागेन, आई माझी मायेचा सागर हो, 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 हो. जन्म दिला आई, उपकार मोठा झाला, ठेस लागली पायाला. आसू आले आईच्या डोळ्याला, याडी मारी याडी, याडी मारी याडी. जन्म दे दिनी, दुनिया वता दिनी, शेवटे पये मारी याडी. संत के सज्जनो, जन्म देवाळी याडी बाप पुन्हा पुन्हा मळेनी। याडी बापेर सेवा करा। वाह। याडी बापेर चरणेन जावा। मार सद्गुरु माऊलीर एक भजन छ, हमारे गोपीचंदजी बापूर एक भजन वेतो कच, मार उदयसिंग बापू कच मन एक भजन र कच ओर। हा, बिगड़ी बना दे मारी। ए बिगड़ी बना दे दासेरी। ए फजीती वेरी। हा। ए बिगड़ी बना दे। हमारे ए भजने हमारे आई माझी मायेचा सागर इंदूप हमारे धनु पाटील आतेरो, हमारे धनु पाटील रेवाळ माळ सेलू इंदूर सामती खरो खास कवी, एक कवी माई याडीरो वर्णन किदो करतानी आई माझी मायेचा सागर एरे परे हमनेन 301 रुपयारो बहुमान छ। हा। सेवाभाया सुखी रखा। ए बिगड़ी बना दे मारी। हा। बिगड़ी बना दे रे दासेरी। अरे वाह। फजीती वेरी। बिगड़ी बना दे। ए हाक मारू। आवा। गुरु गोपीचंदेन। आवा। ए नवाडी बळदो उदयसिंग बापूर। आवा। तारे दासेरी, हा। फजीती वेरी। आवा। ए भिया। बोल, बोल, बोल। समुद्रे माई जहाज डगमगाडी। हा, भाई बोल। ओ, जहाजेन लंगा दो। ए बिगड़ी बना दे मारी। हा। बिगड़ी बना दे रे दासेरी। वाह, वाह, वाह। फजीती वेरी। अरे वाह। बिगड़ी बना दे। ए हाक मारू छू, ओ, ए भिया, हवा। हाक मारू छू, ओ, साकरिया वाळेन। वाह। ए, हवा। सिंग मारे गुरुदेवेन। हवा। बोल, बोल। मारो बालक तोन लगायो ध्यान। हा। सौंसे, हा। हवा। संसारे माईन बांध लेजो मन। हा, भाई बोल। हवा। ए परमात्मा, हा। याडी बापेर प्रेम तू दखाड़ो। वाह। याडी बापेर सेवा तू बतायो। जगेर माई याडी बापेर सेवा कू करणो वात बतायो। हवा। जगेर माई व्यसनेती दूर तू कू वेणो, हवा। वात तू मन बतायो। करतानी, अरे हाक मारू छू। बोल, बोल। ए उदयसिंग बापून। हवा। ए साकरिया वाळेन मारे गोपीचंदेन। हा, भाई बोल। ए नानकी स गाडी। हा। सालरी तारे नामेती र। हवा, हवा। अरे, ये गाडीन जसे धक्का मार जोर। हा, भाई बोल। ए भिया, हा, हा। ए संसारे माई डगलरी। ए बिगड़ी बना दे मारी। वाह, वाह। बिगड़ी बना दे रे दासेरी। बोल, बोल, बोल। फजीती वेरी। अरे वाह। बिगड़ी बना दे। हाँ? संत के, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? जाएगा। मुट्ठी बांध कर आया बंदे, हाथ पसार कर जाएगा। वाह, वाह, वाह। काई आयनी जीवडार माई, आवडाच प्रेम सेती मोटो श्रेष्ठ प्रेम छ सज्जनो। जीवनेर माई लबाड कोनी केरो। ई जीवन दिनो भगवान। हमारा अनिल भियान मालम छ। हम तीन भाई छा। अनिल भिया तो मारोत भजनेन बी आयो तो, मारोत आताणी चलो गो, फतू भेनोई बी हमारोत भजनेन आताणी चलो गो। पण मार जे गुरु छ उदय सिंग महाराज, वो हमार वायान आयो, मार मोठे भाईर वायान आयो। सालेर माई एक साले 6 महिना मा आतोज रच। वाह। खबर लेतोज रच, ज्यादा ज्यादा एक 15 दन वेगे की फोन लगाव छा, अबे कसेक छी, कत छी, काई ना, एन कच सदगुरु। तो अबे ई सदगुरु भक्कम छ। वाह, वाह, वाह। एक वेळा कान फुकना के तो बुद्ध मार देखे छ नी, गुरु मंत्र देनो भरोसो ही छेनी। वसे सदगुरु भक्कम छ जगेर माई। वाह। कान फुकान परलोच वे जाव छू। हाँ। वसे गुरु भक्कम छ। पण हमारो सदगुरु खरो खास, जेन आपण केरे छा। वाह। हाँ, गुरु गोपीचंद जी महाराज, वही हमार पामण आये ते, हमार शिष्य मंडळी आई ती आत, महाराज कलागो हमने एक तारीख चावच, हमार 25 घरे वस्ती छ, कतरी तांडो सात कन पासच काय को? हाँ, हाँ? हाँ, इथे हमारे, तम गेच कोनी काई बेठे छो। हाँ, हमारे गुरु भाई छ, जेना वाह। उंदुर सुद्धा केणो छ की हमार 25 घरेम तार कार्यक्रम लेर छ महाराज, काई हरकत छेनी। एनच के मेले छ, संत संग लागे रज धूळ। वासनेचा बीज जळूनी जाय। संत संग लागे रज धूळ। वासनेचा बीज जळूनी जाय। ऊ संत संग लागच। वाह। सत्संग में लाभ घनेरा, जन्म मरणे का मिटे अंधेरा। अंधेरा। सात संगत जी। वाह। सात संगत जी, संतेर संगतेम जावा। वाह। ए जीवनेरो उद्धार करला। हा। ए जीवनेर जते लगस तब तमार हमार आपण जीवनेम, आपण संसारेम गुतारे छा। काई आईनी सोबतेर माई तमने के देरो याम। हा। सासू बोडी आची रो, जटाणी दरवाणी आची रो, भाई भाई आचे रो, बाप बेटा आचे रो, याडी बेटी आची रो, टांडेर माई आचे रो, गल्लीर माई आचे रो, नगरीर माई आचे रो, जिल्हार माई आचे रो, घरेर माई आचे रो, स्वर्ग यात, नरक यात। वाह। अब जिल्हा ताणो वंदुर वात कुण ले जाय वाळो छ? हानू कोनी विजू, लढाई मढाई मत करजो। वाह। अबे महाराज आयो भा, हमने केगो। हा। ई वात तमने तम तमार हुरदे कन रखाड़ो। हा, हमा कनती लेगो भा। हो। रायसल चव्हाण वनोजा, इंदुर समती हमने 101 रुपयारो बहुमान छ। तमने केदो या, काई आईनी सोबते। हा, हा। काई आवच? वाह। लोक काल तमार सामू 31 करच का? नवे सालेर तर करे नी? कोनी करच। बोटी मोटी खाई नी? तम आछे जो भडा। हा। हमार सामू कालेन लोक रातेर 12 वाजता, 31 तारीखेर 12 वाजता। वाह, कतरी बायलेर जीव गोच गो। हो? कोनी, हानू कोनी केरो म। बराबर केरो छु, 31 मनाय दो, हमार सामू कालेन, 31 तारीखेन। वाह। म 30 तारीखेन तिवरीन भजनेन रून 31 तारीखेन घर गो। हा। हमार सामू जुंगळ लोक पिले नुच कर रे। हा। Happy New You. Same to you. करताणी खरोखस, हा। तमार टांडो अनमोल छ, तमार टांडो आचो छ, माळ शेलू ई सदा खुशी आणि खुश रेणो, असा अतरा वंदन करताणी मार हुई भी सेवा मार अत अर्पित करताणी मार कार्यक्रमेन थामू छु। वाह। आरे, आरे, सेवा भाया। आरे, आरे, सेवा भाया। जगदंबेती तारी जगदंबी माया। जगदंबेती तारी जगदंबी माया। आई नंदुन वेळा ओ रे गिरा सेवा भाऊ। आरे, आरे, सेवा साधू। आरे, आरे, सेवा साधू। परमल के बतायो जादू। परमल के बतायो जादू। आईन तुम वेळा ओ। सेवा भाऊ। जादू, जादू। बस यो अब। जा, परती, परती, परलो सुरलो, हाँ, उठता तो, परलो सुरलो उठता तो, ये उठता, ये तो, हाँ, हाँ, तो, वेजा। हाँ, 2:30 वाजगी रे, सुंदर असो भजन चालू। महाराज। जय सेवालाल, जय सेवालाल।